दुर्ग म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पत्रकार वार्ता म किहिन हावे कि भारतीय जनता पार्टी जतका बदनाम करही अउ साजिश करही, ओतका कांग्रेस ला अउ फायदा दिलाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आरोप लगाइन हे कि भारतीय जनता पार्टी ह चुनाव में पिछड़े स्थिति में आए के कारण लगातार कांग्रेस ऊपर बदनामी के साजिश रचत हे। दुर्ग में आम सभा के बाद पत्रकार मन से चर्चा करत मुख्यमंत्री ह किहिन कि कांग्रेस के तैयारी 5 साल से चलत रहिस हे। भाजपा के घोषणा पत्र के बाद भी यदि कांग्रेस के घोषणा पत्र जारी होए हे, लेकिन ओखर पहिली 17 गारंटी राहुल गांधी, प्रियंका गांधी अउ कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष खुद पहिली दे चुके रहिन हे। एखर सेती कांग्रेस के घोषणा पत्र भाजपा के घोषणा पत्र के बाद में आए के बाद भी ओखर बिंदु अउ ओखर गारंटी पहिली से ही हमन मन दे चुके हन, अइसे मुख्यमंत्री के विश्वास रहिस हे। सोते रहे, अचानक जागे, जनता तो इनके साथ है ही नहीं, न किसान है, न मजदूर है, न गांव के लोग हैं, न शहर के लोग हैं। संकट के समय ये लोग कहीं थे नहीं। हम लोग 5 साल छत्तीसगढ़ की जनता की सेवा किए हैं और इस कारण से भरपूर आशीर्वाद हमको सभी वर्ग का मिल रहा है। भारतीय जनता पार्टी से बौखलाई हुई है, तो ये लोग केवल आलोचना करने, छवि खराब करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन छत्तीसगढ़ की जनता का आशीर्वाद भूपेश बघेल पर है, कांग्रेस पार्टी पर है, और इससे कोई फर्क पड़ने वाला नहीं। जितना ये लोग गाली देंगे, जितनी आलोचना करेंगे, जितना षड्यंत्र करेंगे, जितने बदनाम करने की कोशिश करेंगे, उतना अधिक सीटों से, उतने अधिक मतों से हम लोग जीतेंगे। हम लोग तो पहले 17 गारंटी तो पहले दे दिए थे। गारंटी तो हमने राहुल जी से, प्रियंका जी से, खड़गे जी से, शैलजा जी से, और मैंने खुद ही घोषणा की थी। तो हमारी गारंटी तो पहले हुई, उसका नकल ये लोग किए। उनकर कहना रहिस हे कि जो भी बदनामी या षड्यंत्र के प्रयास विपक्षी दल डहार ले करे जात हे, ओखर से कांग्रेस ला चुनाव में अउ ज्यादा फायदा होए के उम्मीद हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।